अगर आप चाहते हैं MCF म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by MCF Music। आई संगे गाजीपुरी गोइनी मार्केट में, छुट्टी गोइल गाड़ी बाकी गोइनी तनी लेट में। झालर मोती गोटा लगावल लिहले बानी हो, झालर मोती गोटा लगावल लिहले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। चुनरी चढ़ाइब खूब करब सेवा काई, पेन के चुनरिया खुश हुई है देवी माई। चुनरी चढ़ाइब खूब करब सेवा काई, पेन के चुनरिया खुश हुई है मोरी माई। नरियर लाठी रक्षा रुई लिहले बानी हो, नरियर लाठी रक्षा रुई लिहले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। छोटे लाल पूरा भइल मन के मंगनवा, सेवका सुनील तोहर गावेल गुण गानवा। छोटे लाल पूरा भइल मन के मंगनवा, सेवका सुनील तोहर गावे गुण गानवा। हर साल हम दर्शन करब गुनले बानी हो, हर साल हम दर्शन करब गुनले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। झालर मोती गोटा लगावल लिहल बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। आई संगे गाजीपुरी गोइनी मार्केट में, छुट्टी गोइल गाड़ी बाकी गोइनी तनी लेट में। झालर मोती गोटा लगावल लिहले बानी हो, झालर मोती गोटा लगावल लिहले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो। ए रजाऊ 7 किस्म के लाल चुनरिया किनले बानी हो।